दोई भाई होया न्यारा। अरे। हमें एक बीजी रो देरोणी जेठोणी मुंडो देखणो नी चावे। अरे। जेड़े मोटोड़े भाई रे सोरे रो हगपण करण आया गिनायत। अरे। मोटोड़े भाई री लुगाई कियो, देखो थोरो नैनकियो भाई आपणे घरे परो आयो। हाँ। तो ओ हगपण हुआ नी दूं। के गैली मारे भाई ने लावण नी बात करे। हाँ। हूँ तो मारे भाई रो मुंडो को देखूं। खमा। भाइयों भाई तो प्रेम हो। अरे। पण उण गैल की हमजावे की। हाँ। तो के थोरो भाई अठे आणो नी चाहिए। हाँ। के गैली बिगर बुलाए कोई आवे? हाँ। हाँ, कोई को पाड़ो। मेहमानां ने रोटियों जीमा। अरे। अन मोटोड़ो भाई गयो नैनके भाई रे घरे। घरे। जान देखे के थारी भाभी री एड़ी आदत है। हाँ। थारी भाभी रो एड़ो हबाव है। हाँ। थारी भाभी रो एड़ो ओंगो है। हाँ। तू थारी भाभी हमें जोजे मती। अरे। अन हेले रो हाके रो काम राखजे मती। मेहमान आयोड़ा मारूं घड़ी घड़ी गोता खाईजे कोनी। हमें नैनकियो भाई हूरजी किरण काढ़ी। हाँ। अन मेहमानों रे बीच में बैठो हथायो करे। अरे। अन लुगाई ने मोड़ ठा पड़ियो। आपरे टाबर ने बुलाए, जा था पापा ने बुला। हैं? था पापा ने बुला। अरे। थे कहता ने थोरो भाई नी आवे ने कीकर आयो आपणे आंगणे? आंगणे। के गैली बिगर कायदे आयो, बिगर मोन आयो। हाँ। आपे क्यों हेलो करने गया? अरे। आयो तो सो नी बैठो। अरे। के सो बैठो, पण अठे आंगणे मेहमानों ने रोटियों रो हेलो करो नी। हाँ। जणो भेळो जीमण नी आणो चाहिए। अरे। के हो, हो, नी आवे। को आवे नी। हमें मेहमानों ने रोटियों रो हेलो कियो। अरे। अन नैनकियो भाई दौड़ियो, लोटो देन फटाफट भाई सेणो रा हाथ धुवाड़े। अरे। अन लुगावड़ी री नजर पड़ी। हाँ। अन थे कहता ने थोरो भाई नी आवे ने कीकर आयो आंगणे? आंगणे। के गैली आयो तो सो आयो, बिगर मोन आयो, बिगर बुलाए आयो, अन आयो तो देखे आपणे काम करे, आपणे मेहमानों रा हाथ धुवाड़े। तो के सो धुवाड़तो। हाँ। पण अठे मेहमानों भेळो थाळी माथे भेळो जीमण ने नी बैठणो चाहिए। हाँ। अन परो बैठो मार बाप सोंग धोबो पर धूड़ नाख देऊं थाळी में। अरे। गैली के टाळ कोई जीमे? अरे। भाई रे तो भाई ने बात कियोड़ी। खमा। के थारे मेहमानों भेळो बैन कहूं लूंदो हल्लो खावणो। हाँ। पाड़ी थाळी देन बैठ जाजे। अरे। घी घातणो मारे हाथ में। अपने अठे है सिस्टम नी है। अरे। पण नईड़ में एड़ो सिस्टम है। हाँ। एक मेहमान आए तो माटी रो बाड़ियो वे। अरे। उणूं घी घातिया करे। हाँ। हमें मेहमानों री थाळी माथे गऊं री रोटियों। अरे। देसी खोंड। खोंड। अन मोटोड़ो भाई बाड़ियो घी घात अन आयो भाई री थाळी कने। अरे। मों पाछो जोन लुगाई है डोळा काढ़े। हाँ। आड़ंग में पड़ सेड़ी री कीट काढ़े। हाँ। इने के रे मारे भाई ने घी घातणो, बेटो घातूं कीकर? कीकर? आंगणे में मूंग पड़िया था, पाद राखियोड़ा। हाँ। बेटो जोण कर पतल गयो। अरे। आकड़ खादी। खादी। अन पड़ियो नैनकी भाई थाळी माथे पड़ते ही बाड़ियो आप ऊंधो कर दियो। हाँ। घीव भरीजी थाळी ने कोनों माथूं सिले ने घी जावे मूंगों में। अरे। लुगाई मों बैठी बैठी के आओ टाबरों रो बाप घी ढुले ने मूंग खराब वे। अरे। के तू कळप मती, होस मती कर। हाँ, नो टेंशन। ए नो टेंशन। भाई रे मन भाई भायो, बिगर बुलायो आपे ही आयो। आयो। ए भाई रे मन भाई भायो, बिगर बुलायो आपे आयो। अरे। अरे अड़बड़ियो तो होयो कहूँ, घी ढुलियो तो मूंगों रे माई। मूंगों माई। छो ढुलियो तो। ए हगड़ा सो सोपड़ी था, पर तड़को देवा रो काम करे। हाँ। तो भाई भाई तो आपस में हमेशा ही प्रेम राखणो। प्रेम राखणो चाहिए।